जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट होथे सीधा खेत तरफ से। आ चुके हैं सीधा खेत तरफ अपन भारा डोहारे बर, जो कि एक अपन रखना है भारा। संगवारी, कल भारा बान्हे हंव, ओकर निकाल के रखत हंव जल्दी जल्दी, लेकिन शाम हो गए, ओकर वजह से पूरा भारा निकाल नहीं पाहूँ। आज ये वाला खेत में जितना भी है, वो वाला में जितना भी है ना, पूरा निकालहूँ, 60-70 जितना भी एकड़ रोड में। ओकर बाद फट ले गाड़ी लान के जोड़ना है, घर लेगना बस है। त अपन ला एकर निकाले बर लाहन संगवारी हो, इला कथे लुगरा, जो कि पाल की तरह काम आथे, पुराना हो ओकर सेती। मैं तो कुछ और ही समझ रहा था। एल बिछाना है अउ इही म ला के रखना है। संगवारी हो, अभी हमर मन एकर के जठाए काम हो गया, आप मन ला दिखते होही। अब अपन ला डोहारना है भारा ला, और कहाँ के लाना है तेला लहुल दिखात हूँ। ये वाला खेत के डोहारना है, और ये वाला खेत में जो लास्ट तरफ 10 ठन है, तेला डोहारना है, और यहाँ हवे 60-65 ठन, यहाँ के निकालना है। ए मेर। संगवारी हो, अभी हमर भाई घलो आ चुके हे, देख सकथो भारा डोहारा, एक झन हो गए ना, कतिक ला डोहारहूँ कहिके यहू ल बुलाहूँ फोन करके, त फिर आहे। चलो अब एकरे संग डोहारबो, जल्दी जल्दी घलो हे दो झन में, अउ गाड़ी बुला के फट ले जोड़बो घलो। त फिर अब जल्दी जल्दी से काम निपटाथन, ओकर बाद मिलथन आप मन संग। सूर और ये हरे भारा, और ये में एला ऐसे ऐसे गूंजा जाता है इसको, ऐसे करके। हाँ, इसके बाद में ये करो। अरे हाँ भैया, दौड़ाथे। Yes, yes. अरे निकाल दे, यही कर बांटा जाहूँ एक आध। संगवारी हो, हमन सुबह सुबह लाग भिड़ गे रहेन, जल्दी निकालबो भारा ला अउ जल्दी जोड़ के लेगबो कहिके, लेकिन हमर हाइबा के अता पता नहीं। मैं हाइबा वाला ल बुला रहे संगवारी, हमर भारा के देखते हुए, लेकिन हाइबा के पता ही नहीं। A few minutes later. त संगवारी हो, जे गाड़ी के हमन ला इंतजार रहिस हे, वो वाला आगे हमर छोटा हाइबा, यही हरे हमर छोटा हाइबा, ये ड्राइवर जो कि हमर दोस्त भाई हरे। हमको फेवरेट दोस्त है। और इही म लेगना है अभी हमन ह। त भाई ह थोड़ा से डोर बजात हे, डोर ला भुला गे हाइबा के। त संगवारी हो, अभी जात हूँ मैं डोर लाने ला, और ये दे पहुँचने वाला हूँ ओकर घर पास। त हमला मिल चुके हे डोर, और ये दे अभी हमन जाबो भैया पास, तब जाके भारा डोहारबो। संगवारी हो, मैं अभी पहुँच गया हूँ भैया मन पास, और ये दे भारा डालना है, ओकर बाद पल्ला ल बांधबो अउ सीधा लेगबो। संगवारी हो, देख सकते हो भारा ल टांगत हे, तलिया रहा है, देख सकते हो आप। जोरों शोरों से भारा अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। भारा जोरई चलत हे। और देख सकते हो हमर हाइवा ला कतिक में बुकिंग होय भैया? 5000 में हाइवा लगे। 5000 में हाइवा लगा है। देख सकते हैं बड़ा बड़ा चक्का वाला है हमारा हाइवा। यहाँ भैया 10 किलो के पेट्रोल आथे का? हाँ। 10 किलो के पेट्रोल चढ़थे हमें। यही नहीं, अभी और सुनिए। बड़ा मुशक्कत के बाद यहाँ दे भारा टंगा हे यार, करा चुच्चा हो गए भारा ह। ये आदमी ह ठक ठक के भारा ल जोरे ऊपर डाल के ऊपर। देसी जुगाड़ करत हे वो आदमी ह, वहाँ पटका लपेट के झूलत हे। वाह, वेरी डेंजरस। तिराथे, तिराथे, तिराही, तिराही। और यहाँ हमार चिंटू भैया धर के बैठे हे डोरी ला। खूब में फंसा के तीरे। ऊपर ढाकी, ऊपर ढाकी। ठीक, ठीक, ठीक। तो तीरो, तीरो। हुक में फंसे हे। रुक जा, मोर हाथ फंसे हे। हाथ में फंस गया। ये जहाँ ढीला मत कर। नहीं, नहीं, नहीं। तो संगवारी हो, अभी चलते छे हमर मिशन भारा बंधई हे। यहाँ पास यहाँ राइडर आवत हे। कहाँ जाता जी? मैं नहीं बताऊंगा। तो संगवारी हो, हमर हाइवा के शकल ला दिखा देथन तुमला। इतना ही एकदम डिजाइन वाला है। और ये दे, यहाँ पर देखे सकते हो कतिक डिजाइन है। ये दे, 1000 साल पुराना गाड़ी। नहीं, झूठ बोल रहा है। और यहाँ पर भाई के वहाँ दे, अरे, नन्नी कली बन बाहुबली। चल, तीर। या। ते तीर आ। ये तीर ना। तो संगवारी हो, अभी पूरा लास्ट हो गया, बांध बुंदा के अब गाड़ी ह चालू हो गई, निकल चुके हे, देख ही सकथो। अब हमर गैंग भी जाही एकर पीछे पीछे, ताकि थोड़ा देखे लागी खोचका डिफरा में। अरे बाप रे, चोक हो गई मोर तो देख के एती ओती लहर रहने। खतरनाक तरीका से अभी हमारा राइडर साहब, हमार गाड़ी जाते हुए देख सकते हो, रेती ही बगल में, फिर भी दनदनाते हुए निकालथे ब्रो ह। हाइट धकती धकती, अरे बाप रे, खोचका डिफरा कसा चल हंसथे साले ह। इसने हालत खराब हो जाथे देख के। भाई मानना पड़ही, डब्बा मन का थोड़ा दम रहता है, दम। देख सकते हो हमार हाईवा जाते हुए, अरे भाई निंगे, अच्छा। क्रच खतरनाक लहसथे। फुल पावर है भैया हमार हाईवा में। देख सकते हो तगड़ा तरीका से निकल गए। एक नंबर, एक नंबर। चलो ठीक है संगवारी हो, अब हमन पहुँच गए अपन बखरी में। अब एला खाली करना है दादा, और ये तीर में रखना है, ये तीर में है, तीर में। ओकर बाद में पूरा काम होही तहन ओकर ला चतारना है। फिलहाल अभी जल्दी जल्दी से खाली करथन, काबर कि करो बुकिंग में हावे। मिलथन थोड़ी देर में। तो संगवारी हो, ले देख अभी हमार भारा खत्म हो चुके है और देख सकते हो इधर कितना भारा, मतलब धान झरे तेला। देख पूरा गाड़ी भर कितना खतरनाक तरीका झरथे रे बाबा धान ह।